रेनू, ए बेटी रेनू। बेटी। हाँ बाबू। हो ली तैयार तू? तैयार तो हो ली, और दो बार आई थी मैं थारे धोरै, तम पाए कोनी, कित जा रहे थे? बेटी, मैं तो घेर कान्या जा रहा था एक बार। मैंने कल कही थी ना, रुपये दे दो। अच्छा, रुपये चाहिए? बता मेरी बेटी, कितने चाहिए, बोल। बाबू, 5000 दे दो, किमे तो एडमिशन में लागणे हैं और फिर बुक भी तो ल्याणी है मन्नै। हाँ तो बेटी, फिर के बात सै, संकोच क्यां का करया करै तू, मांग लिया कर पैसे, ले। बाबू। हाँ। मैं तो ना दुखी हो ली बसां में, एक ए साल गई हूँ कॉलेज में और मन्नै नी बेरा, स्कूटी दुआ दो। बेटी, तन्नै चलाणी तो कोनी आंती। अच्छा, मतलब जन्म तै सीख के आणी थी के? सीख लूंगी फिर इब। ए, तू एक बात बताऊं तन्नै, कोई पुराणी दिवा दूंगा। क्यों? इब नई की अड़ ना लाइए। क्यों, थारे के धरती में हाथ टिक रहे हैं, पुराणी? बेटा, धरती में हाथ ना टिक रहे, तू उस नई नै भीत में दे दे मारेगी, मन्नै बेरा है। मैं के पागल हूँ के, घर का साधन तोड़ूंगी? सिखा दियो पहला, फिर चलाऊंगी। ले, ले, राख ले ये। ले पकड़, धर ले। अपणी चप्पल ले आइए एक जोड़ी तै, अपणी किताब कापी ले आइए। अर बेटी, तेरी फीस के जो लागै, वे दे दिए, अर कम पड़ै अर तो मेरी बेटी और ले लिए मेरे पै, हैं? अच्छा, ओ तेरा भाई उठ लिया के? ना बाबू, कोनी उठ्या। ठाण गई थी एक बार, उठ्या ही कोनी वो, और फिर मैं तो लेट हूँ थी। बता बेटी, मन्नै लागै यो छोरा सुधरै कोन्या, यो लट्ठा तळे देणा पड़ेगा। देखिए, कोई टाइम से 9 बज रे, सारा गाम गोबर खाण जा लिया, यो इब ती गुदड़ा में पड़्या है। बाबू, मैं तो के बताऊं, देख लो जिस तरह सुधरै वो। चाळे कर रहा है, तन्नै बोलणा कदे आवैगा कि ना आवैगा? के बात होगी माँ, सवेरे सवेरे क्यों सिर पर चढ़ रही है? के कह है, गोबर खाण? पर सही ए कहवै है। देख ले बेटी, मेरे सिर के ऊपर सुधा जूतियां चढ़ जाएगी। इन्नै नू नी, अक अपणे उस लाल नै समझा ले। तू लाल के पाछे क्यां तै लाग रहा है? बेटी, एक बात बताऊं, देखे, जमाना बहुत घणा खराब है। तेरा बाबू तो तू कन पे रुपये काढ़ काढ़ दे दे है, पर बेटी, समझ के जो भी काम करे, सोच समझ के करिए। लखाइए अपणे बाबू के ना पाछे न मुड़ के न। माँ, ये रुपये लिए ना, मेरे बाप तै पूछ ले, सारी बात बताइए मन्नै, के के करूंगी इन रुपयां का। बेटी, या तो न्यू करया करे। इसने क्या है? बेटा तक भी कोन खबर। आप तो अंगूठा टेक सै, खुद तो कमाया नहीं इसने, ना छोरा पढ़ण दिया। इसका भी दिमाग नहीं चला, ठस बटा ठस राख दिया तन्नै। इसे नै तो मेर ले लेके बिगाड़ राख्या, जदे वो पड़्या चुबारा में। बेरा है। अच्छा, मन्नै तो उसकी मेर ले लियो, तेरी कती नहीं लेंता रे। मेर कड़ै ल्यूं हूँ मैं? मैं तो इसनै जो खर्चा मांगै है, टाइम पे ना खर्चा दे दूं हूँ। अगली पढ़ के सड़ावै सै, समझ गई? मेरे घर के कोन लागदे वे, ठीक है, जो फ्री में पढ़ाऊंगी। बेटी, मैं न्यू ना कहती, तेरे घर के लागैं हैं, पर तैं थोड़े कहणे नै घणा समझ जिए। बेटी, तू जा नै, क्यों खामखा लेट होण लाग रही है? लाग जा भाषण दे। जा, इसका तो यो ए काम सै, मन्नै तो भाषण ना, अपणा बेटा तै दे दे, कामयाब हो जाएगा जिंदगी में। ए बेटी, जा, मत ना वार करे, जा, लेट हो जाएगी। एक बात बताऊं धरती, तेरा यो ए काम है सदा तै, मन्नै तो आदत पड़ रही है। ये छोरी का ना खोपरा छोड़ दे तू, उसनै क्यों चाटे जा रहा है? ऐसा है, माँ बाप का काम हो समझाणा, तू ना समझाओ, मैं माँ हूँ, मन्नै दिखै है कती। तू है ना, छोरे के पाछे कम लाग्या कर, इसनै भी थोड़ी कह दिया कर, घणा सिर पर ना चढ़ा कर। कहण की जरूरत कोनी, मैं बहुत अच्छी तरियां जाणू हूँ मेरी बेटी नै, बहुत लायक सै। इस 90 तै तळे कदे नंबर नहीं आते हैं इसके परसेंटेज में, समझ गई? ओ नंबर परसेंटेज तो मन्नै बेरा कोना, मेरा टोटल निचोड़ यू है, अक बाळक नै थोड़ा समझा बुझा के खंदाया कर तू भी। मैं तो समझाऊं सूं जे, पर तू कसर छोड़ै है, तू भतेरा समझा दे, मन्नै टाइम ना देती तू। ठीक सै, तन्नै कहते तो तेरी तो हो री आदत खराब। एक बार खेत कान्या भी गेड़ा मार के आ ना, कोढ़ाणा हो रहा है, देख। पहला तेरे उ लाल नै ठा के ल्या, उन्नै गेल लेके जांगा खेत में, न्यू तो वो ही रहेगा। ठीक सै, जा सूं, घणा गरम ना होया कर। देख क्यूकर काम बताते ही छोरे की कोई भी बात आते हैं, कती गोडे टूट जा हैं, शर्म कोनी आती, दोनों माँ बेटे कती न्याल हो रहे हैं। बेरा ना, कम तै कम आधा घंटा तो उसनै आण में लागेगा ही, मैं जाणू सूं। सर्दी भी बहुत बुरी हो जा सै। आए बेटा। हाँ माँ। क्या करण लाग रही है तू? माँ, या थोड़ी मलाई इकट्ठी हो रही थी। अच्छा, या बनवा दिया के? हाँ, घी काढ़्या था। देख, मेरी बेटी नै ता भी दिया रे। माँ, तो और के करूँ? देख, काम तो सही है, क्या करें? बेटी सासरे में आए पाछे कितनी जिम्मेवारी ले ले है, हैं? और मेरी छोरी अले नहा कर तैयार होकर न जा ली। माँ, टेम सिर वा भी अपनी सारी जिम्मेदारी समझेगी, तम चिंता ना करो। अच्छा, न्यू बता, यो तो चिंता ना करूं, वो उठ लिया कि मेरा लाल ना उठ्या है? माँ, चाय बना के दे के तो आई थी, पर नू ना बेरा उठ लिए कि ना उठे सैं। बेटी, नू ला धर दे। मैं तो सारी हाण पाछा लागूं, अच्छा ना है। तू उठे जब उसनै कह दे, अक उठ ल्यो। देख, तेरा बाबू बाट में बैठा है बेटी, उसके कारण मन्नै 70 सुणनी पड़ जा है। आए माँ, इतना के सूधा तमने जाम राख्या सै, जो मेरे कहे होड़ सारी बात मान ले। बेटी, सूधा तो भतेरा है, पर के करूं, उठण के मामले में कती ए निरभाग सै। बस बेटी, इसने तो छोड़ दे, के इस पत्थर ने घिसा के छोड़ देगी बे? ले माँ, ल्यो, छोड़ दिया। तै रेनू के काम देखो, पेन भी उरे गेर की जा रही सै। जब तै कहूँ सूं, देखे, ऊँ देख्या जा तो न्यू कहा करे, एक हाथ में पांच आंगली। मेरे दो बालक हैं, दोनों न्यारे न्यारे मेल के। वा तो उठ के कॉलेज में भी जा ली, और वो निकम्मा इब तो गुदड़िया में तै को उठ लिया ना। माँ, ठा दूंगी। कहूँ सूं, बाबू गए के खेत में? ए बेटी, उस्से की बाट में बैठा है, उसने तो प्रवचन सुना दिए घणे, और उस्से ने ठाण आई थी। एक बार ठा दे बेटी, अर एक कप चा दे दे, ले मैं तेरे बाबू तै ले जाऊँ, इतना बैठा रहेगा, इतना वो आओ, इतना। माँ, बाबू पहला ही गरम हो रहे होंगे, क्यों और गरम करो हो चा प्या के? ले आओ, ठाऊँ सूं उन्ने तो मैं। हाँ, ठीक सै, कोई ना ले जामती तो सही कहे तू। ये कीमती नहीं आ लिया है। भाभी बैठ गई होगी उसके सहारे। लाग गए होंगे दोनों वाले। आ भाई, आ गया। चला बाबू खेत में। हो गया तेरा टाइम? आड़े बैठ एक बार। बाबू, वार हो जाएगी खेत में। वार हो जाएगी, इतनी जिम्मेदारी की बात करते करण लग गया तू। तो बाबू, टाइम तो देखिए, तू तैयार ही कोनी होया है। तो उठण का टाइम आड़े दीदे मसल ताण बैठा तू। तने बेरा नहीं, कम से कम जवान बालक ना 5 बजे उठ के खेत में चला जाना चाहिए। 5 बजे कौन जाया करे बाबू खेत में? बावली बात करे तू। बाबू, मारे क्या खातर है? अरे क्या खातर है? फिर कही है बात है? अब कौन जाया करे तड़के उठते 5 बजे खेत में? तेरा बाप चालण लग रहा रोज की रोज इस उम्र में भी। क्या हो रहा? तड़के तड़क मारपीट पा लिया तू। और क्या करूं, तेरे की तरियां इसने सिर पे बैठा लियूं। काम का ना काज का, दुश्मन अनाज का। के बात है, सारी हाण पाछा ना लाग्या करे, नाज की और गिनती कर दी तन्ने तो इसकी। मैं कोना पाछा लागता, इब यो काम भी कोना करवाओगा क्या घर का, खेत का, क्यार का, तो हैं? बाबू। क्यों टाइम बिरान करण लाग रहा है? बाहर लिया तो सरक ले। बिरान करण लाग रहा है। तो ईब के पछीत होगी, ईब चाल पड़ांगे तो खेत में। घणा मत बोले। अरे उस छोरी कानी देख, तेरे तै आधी सै वा उम्र की, और कितना पढ़ के सड़ावण लाग रही है, देख ले। और तेरी खातर ट्यूशन भी लवाई इसके मन्ने, फिर भी यो आठवीं क्लास में छह में फेल होया है। सरक्या नहीं कती, मंदबुद्धि। तो बाबू, इसमें मेरी के गलती है? तू मेरे पाछे पड़ रहा है। तेरी गलती, उल्टा मत बोले, उल्टा मत बोले। बैठ जा, जा। बाबू, मैं एक बात जा एक बैठ। जा, जा। हट, हट, हट। तू बीच में मत ना बोले, नहीं तो हांडी का छो आज बरोली पे उतर जाएगा, लात घूंसा की मशीन में तन्ने दे दूंगा। न्यू तो जच्चा ना है, आज के किमे नया काम है, सारी हाण का है यू मारा पीटी तो तेरा। तू घणी मत ना बोले बीच में, बोल बाली परे नट ले, अरी जबान ना बंद कर ले, बम नहीं निर्भाग तै बतलावण दे, हट जा। बाबू, मैं आधा घंटा खत्म उठ गया, मैं चाल, अरे तू चल ना। मैं चाल पड़ूंगा तेरे, मैं चाल पड़ूंगा तो बाबू। मारेगा। घणी मत बोले, बात बोल बाला कसोले ठा ले, चाल मेरे आगे आगे खेत कानी हो ले। वो भी समझा सका है। घणी मत बोल्या कर, धमका लेण दिया कर इसने, कती सिर पर तै खेल जागा ना ते। निर्भाग किते का। के मार पिटाई करे है, और बड़े छोरे पै ठाणा अच्छी बात थोड़ी ना है। कती ना सोचता कि मैं सोच गया तो बालक क्या करूंगी मैं। इसका भी बेरा नी के हो रहा है। आए मंजीता। हाँ माँ। आए बेटी, देखिए कौन आना हो रहा है। वा रेनू इब तई ना आली। माँ, बेरा नी कित रह गई होगी, के बेरा साधन सूधन में वार होगी हो कोई, आ जागी। ना बेटी, और दिना भी तो साधना में आया करती, आ लिया करती, मन्ने तो चिंता हो रही है। माँ, चिंता ना करो, आ जाएगी। अर माँ, फिर अपनी रेनू के बालक रह रही सै, जो किते खो जाएगी, आवेगी घर ने। बेटी, बालक बेशक ना है, माँ ने तो चिंता होए जा है। माँ, मने बेरा सै, लो, या आ गई। किसी पंचायत कर राखी है। आए, तू कित रह गई थी? कोड आणा हो रहा आज? वो मेरी एक्स्ट्रा क्लास थी ना, और फिर 3 वाली बस लिकड़ गई थी। मुश्किल तै आई, बाइक लेके किसी का। बाइक लेके किसी का? हाँ, किसी का बाइक पे बैठ के आई। बेटी, कौन था? किसे अनजान गेल्या ना चाल्या करे। माँ, चाचा था वो। पागल हो रही है, मेरे में जमा ही दिमाग कोनी, किसी के लिए बैठ जाऊंगी। ठीक सै, कोई ना, लत्ते बदल ले। जाओ, चल। मैं इतने रोटी घाल दूंगी। क्या बात हो रही है? क्यों रोण हो रहे दोनों के दोनों? बेटी, सोच हो रही थी, आज घणी वार कर आई ना तू ज्यां तै। माँ, इतनी टेंशन ना लिया कर, कोई बालक थोड़ी हूँ, कोई ठा ले जाएगा। ठीक सै, तन्ने तो लागे है न्यू कह दी, बालक ना हूँ, मेरे लिए तो बालक है। अरे फोन न ले जा। इब ना आदत गेर लियो, बाहर जाऊँ मैं, ठीक है, लेट भी आ। ठीक सै, बदल ले लत्ते। कॉलेज में तो जावे है माँ, अर न्यू कह सै लेट भी आ सकूं सूं कदे कदे। अरे, ये एक्स्ट्रा क्लास क्यों है? माँ, बेरा नी, स्कूल में तो लाग्या करती, कॉलेज में तो कदे ना लागी। ये इसकी न्यारी लागती होंगी। बेटी, देख ले, मन्नै तो इन बातां का घणा बेरा कोन्या, पर तू फेर भी पढ़ रही है। माँ, देखो, टेम बदलता रहवे है, के बेरा, टेम के अनुसार चालना पड़े सै। कॉलेज में लाग रही हूँ एक्स्ट्रा क्लास। ठीक सै, मैं बुला लूँ, इतने तू चाय बना ले, चाय पी लेगी वा भी एक बै। देखूँ, लत्ते बदल लिए होंगे। माँ, लत्ते तो जब बदलेगी, जब अगली फोन में तै लिकड़ेगी, के बेरा। जाओ, ठीक सै, कर लो। कोई ना, मैं देखूँ। हाँ, देख लो माँ। ठीक सै। ताऊ, राम राम। राम राम। संदीप, ठीक सै भाई? हाँ ताऊ, मैं तो ठीक हूँ, ताम रे? हाँ, जमा दाऊ ठीक ठाक। कित घूम आया? बस एक बार बाजार में जाके आया था। अच्छा, और तेरा बाबू ठीक सै? हाँ, मेरा बाबू ठीक सै। कित ओड़ जा आया था मैं? मैं तो खेत कान्या जाके आ रहा था संदीप। अच्छा, और फसल किसीक लाग रही है? बढ़िया दाऊ, एक नंबर काम हो रहा है, क्याहें की दिक्कत नहीं सै, सुथरा काम चाल रहा है। अच्छा। बस तू मन्नै न्यू बता दे, तेरा बाबू की तबीयत ठीक रहे ना इब? हाँ, इब तो सही हो गया, आराम है। चलो, यो रात में बूंदा आला था, किसाक सै खेतां में? हाँ, ठीक सै, कोई बात ना, पानी तो चाहिए था। कितने दिन हो गए मेरे यार, कितनी गर्मी पड़े थी, मैं तो न्यू कहूँ न्याल हो गए कती, काल तो जम के बरस्या है कती। गांव में भी ठाडा बूंदा आला हो रहा है, मान ले खेतां में हलवा हो। ठीक सै, न्यू या गर्मी धुएगी, ना तो बेरा नहीं चढ़ पड़ी, कती न्यू सब किमे सड़न लाग रहा था। फसलें सुखा दी थी। हाँ, आजा घर ने बेटा, रोटी पानी खा जाइए, चाय पी जाइए। ताऊ, किसी बात करे है, सारे हाण अपनी ए पीवां हां, और रोटी भी अपनी ए खावां हां, और मैं खा के जब बाजार में गया था, इब इच्छा कोनी ताऊ। अच्छा, चलो कोई बात ना बेटा, ठीक सै, तू घरां पहुंच, और तेरे बाबू ने मेरी राम राम दिए। चलो ठीक है ताऊ, एक बात कहना चाहूँ था मैं। हाँ बोल बेटा, किमे चाहिए, पीसा धेली की कोई जरूरत सै के? ना, पीसा धेली आली कोनी, कोई सीरियस सी बात सै। के बात होगी? सब घर ने तो ठीक सै सब है? हाँ, घर ने तो ठीक सै, कहूँ तो भी शर्म आवै ताऊ। अर कहा करैं, दाबा करे खराबा, दाबा रखूंगा ना तो फिर सिद्ध दबेगी। अरे बेटा, बात ने जलेबी की तरियां तू गोल गोल घुमावण क्यां तै लाग रहा है? सीधी पाधरी बात बता ने मन्नै, होया के सै? ताऊ, अपणा या रेनू है ना बेबे? हाँ। या कॉलेज में जा है। हाँ। मन्नै एक दो बार देखी, ये चाल चलन ठीक कोनी। तू कहणा के चाहवै, मन्नै खुल के बता, के बात सै? या किसे छोरा गेली गलत सै ताऊ, और मन्नै बस स्टैंड धोरै पार्क सै ना, ओड़ै भी देखी दो तीन बार, और दो तीन बार मोटरसाइकिल पर देख ली। अपने मुंह ने संभाल के बात करिए, तन्नै न्यू बेरा है तू के कहण लग रहा है और किसके सामी? ताऊ, कहूँ तो मैं सही हूँ, अपणा करके कहूँ हूँ, दूसरा होंदा ना, मेरै कोई आंट कोनी थी। ठीक सै, थारी इज्जत जा है ना, तो म्हारी भी इज्जत जा। तड़कै गांव वाले और भी देखेंगे ना, और जब बात ने उड़ावेंगे, तो हमने भी शर्म आवेगी। बात तो वो पाछै उड़ावेंगे, तू पहले उड़ावण लाग रहा है। तन्नै जीते मार दूंगा, काट दूंगा, बोटी बोटी कर दूंगा। आज के पाछे जै तन्नै मेरी छोरी के ऊपर इल्जाम लावण की कोशिश भी कर दी है तै। ताऊ, मैं इल्जाम कोनी लगाऊं, को दिन में तेरी छोरी इल्जाम लगा जाएगी। घणा मत ना बोलै, मैं तेरे तै भी कहूँ हूँ, नहीं तो मैं भूल जाऊंगा कि तू सतबीर का छोरा सै, समझ गया? ताऊ, बेशक जीते मार दे, ठीक सै, बाकी या बात ना सच्चाई है, झूठ नहीं है, के नेम करवा ले मंदिर में। रहण दे, मन्नै बेरा है, तू जितना धरती तै ऊपर दिखे, उसतै फालतू धरती के तले सै तू, तू झूठा नेम भी खा जाएगा। ताऊ, मेरे तै तो फालतू वा है, जिस दिन एडियां कै थूक लगा के जाओगी ना, उस दिन कूणा में बैठ बैठ के रोओगा। तो आड़े अरे इस पगड़ी ने मार बगा बगा के मार रहा। तो अपने घर ने जा और अपना काम कर ले, और खबरदार सै आज के पाछे किमे कह दिया तो मेरी छोरी के बारे में, और मेरे घर ने पां टेक दिया ना, गट्टां ने समार दूंगा इबकै। ताऊ, मैं तो चला जाऊंगा, क्यों गरम हो मेरे ऊपर है? अर फेर भी कहूँ हूँ, छोरी पे कंट्रोल कर लिए, बता दी है। चल्या जा तू आड़े तै, चल्या जा। गूठे जितना माणस है तू, बहुत घणा बोल गया है। कोई और होए ना, झाड़ा तले दे जाए, बनवारी कह दिया करे मन्नै। तेरी जितनी इज्जत जाओगी ना, आंख्यां में आंसू ल्यावा, उतनी ये फुटेंगे, बता दिया। आज मेरी बात कड़वी लग तू लिकड़ जा मेरी आंख्यां के तै, लिकड़ जा। ना तो आड़े त्योहार हो जाएगा, ना तो आड़े कोई होके मैं कह देगा। मेरी छोरी के ऊपर मन्नै पूरा घमंड सै। मेरी छोरी पढ़ लिख के दिखावे सै, एक दिन अफसर बन के दिखाओगी। अपने आप आप सारी दुनिया के समझ में आ जाएगी या बात। छोरी के चीज होया करे, मेरी छोरी के ऊपर इल्जाम लावे है। गाडण जोगा, फूकण जोगा, बेरा है ना के बन रहा है। भागवान, देखे सुणे सै के? आंते ही किसा टटाणा शुरू कर दे है। बाहर लिकड़ा रहे, इतनी शांति रहे घर में। मैं न्यू कहूँ था, वो छोरा फेट्या था संदीप, सतबीर आला। हाँ। वो किमे कहे था? के कहे था? म्हारी रेनू बाबत कहे था। रेनू बाबत? हाँ। के बोल्या? न्यू बोल्या, अक ताऊ, वा बेबे रेनू मन्नै किसे छोरे गेल्या देखी थी, मोटरसाइकिल के ऊपर भी देख ली दो तीन बार, अर एक दो बार उसकी गेल्या वा पार्क में भी बैठी देखी है। पार्क में? मोटरसाइकिल पै तो वा एक दिन न्यू कह थी, अक मैं आई थी, 3 आली बस लिकड़ गई थी, अर मैं तो मेरे चाचा गेल्या आई थी। चाचा? कौन सा चाचा था? न्यू तो उसने बताई कोन्या, न्यू बोली माँ, तेरा तो बहम होया रह है, चाचा था वो, न्यू कह कै नै टाल गई। पर मन्नै तो साची बताऊं, ज्यूकर आज वो संदीप कह था ना, उस बात पाछे डर सा लागे, कदे वो मोटरसाइकिल वाली बात वा मेरे आगे झूठ बोलती हो। तू जाण है भागवान, किसी बात करण लाग रही सै, हैं? दुनिया तो कहे कहे है कि तू भी पाछे पड़ ली छोरी के, अर छोरी के आगे ये बात कदे कहण लाग जा, छोरी नाराज हो जाएगी, पढ़ाई लिखाई में ध्यान दे लेने दे उसका, ध्यान उठ जाएगा पढ़ाई तै। अर मन्नै मेरी छोरी के ऊपर पूरा भरोसा सै, वा मेरी नाक नै कदे नीची नहीं होण देगी। अर मेरी बेटी नै आच्छी तरियां बेरा है अक बाप की पगड़ी के चीज हो सै। देख, चाहूं तो मैं भी न्यू हूं अक तेरी पगड़ी की लिहाज राखे वा, पर बेरा है, खोट लागे है मन्नै छोरी में। तू मान ले मेरी बात। तू रहण दे, मैं जाणू हूँ, तू तो शुरू दिन तै ना छोरी नै अपणे दांतां नीचे धरी राखे है। पढ़ाई तै तन्नै दिक्कत उसके, बाहर आवे जावे है तै तन्नै दिक्कत है। इब तू भी इसी बात कहेगी के छोरी के बारे में? घणी बावली बावली बात ना करया कर। माँ बाप नै अपणे बालक के लक्षण शुरू तै बेरा लाग जा है, पूत के पाँ पालणे दिख जाया करें। फिर इब तू बता भागवान, फिर मैं के करूं? के करूं मैं? अपणी छोरी के ऊपर भरोसा राखूं कि ना राखूं? के करूं के मैं, तो बता, समझा मन्नै। मैं एक बात कहना चाहूँ, बुरा ना माने तो, क्योंकि तू सारी हाण बेटी के प्यार में इतना फंस रहा है, मेरी बेटी, मेरी बेटी। कोए देख के छोरा अर उसका रिश्ता कर दे। भागवान, तेरी बात तै है ना, मेरा कालजा पकड़या गया। अर तू सही कह है, टाइम तै छोरी नै ब्याह दे तो अच्छी बात हो है। छोरी की जात बेल की तरियां बध्या करे, अर फिर वार हो जा ना, अर तै बात हाथ की नहीं रहा करे। अर तै इतना बात हाथ के बिचाले है ना, इतने इस काम नै मैं करे दूंगा। सही कह है, न्यू कहा करें, बाहर के आदमी आंगली ठावैं, आज एक नै कही है, जै किमे बात ऊंच नीच होगी तो दिक्कत हो जाएगी। ना, कोन्या होण दूं, मेरा समझ में आ रही है। मैं देख के कोई सुथरा बढ़िया है रिश्ता, अर मैं महीने भीतर मैं छोरी नै ब्याहूंगा। सही कह है तू। ठीक सै, कोई बुरा बखत आण तै पहले ही संभल जा ना आदमी, वो आदमी हुआ है। ठीक सै, जो करणा है ना, वो तू कर, अर मैं तेरे ताईं है ना, पाणी ले आऊँ, बाहर तै आया। ठीक सै, अर देखे बात सुणिए, कदे छोरी के आगे किमे बात कह दे, कोई भी इसी उसी बात का जिक्र छोरी के आगे नहीं करना है, जो करना है अपना चुपचाप कर देंगे। ना, उस तै क्यां तै कहूँ, ये आपस में ना बतलावांगे तो और किसनै कहूँ मैं? ठीक है। तेरे तै तो कहना ही बना है मेरा, ले आऊँ मैं तेरे तै पाणी। भाई बेरा ना बनवारी, ये संदीप की बातां में के तो झूठ सै अर के साच सै। झूठ सै तो कोई बात ना, जै साच सै ना तो इतनी बदनामी हो जाएगी। आज तो इज्जत तै सिर ठा के तू गाल में चलता आया है, गाम गवांडां में के रह जाएगी जब कोई बात ऊंच नीच। प्रदीप के बाबू, प्रदीप के बाबू। के हो गया? उठ तो आ जे तै। के बात होगी, रोवै क्यां तै है? नास हो गया, नास हो गया। बात के होगी, न्यू तो बता। अपनी रेनू खाट पे कोन्या, अपनी रेनू घरां कोन्या। तो फिर तू हांफण क्यां तै लाग रही है, सांस क्यां तै चढ़ रहे हैं तेरे? कोई बात ना, जा रही होगी घेर घार में, किमे काम जा रही होगी। वो सारे देख आई, कोन्या, संदूक में तो टूम, उसका बैग, कुछ भी कोन्या। तू सरसम बेच के आया था, वो पीसे भी कोन्या। तू के बात करण लाग रही है भागवान, हैं? इसका मतलब संदीप वाली बात साची होगी के? तू न्यू कह था, मन्नै मेरी छोरी पर भरोसा है, संदीप गलत कोन्या कहवै था, साची बात थी वा। मन्नै नहीं बेरा कित तै ल्या छोरी नै ठोह कै, देख के चाळे कर दिए छोरी नै, कटवा दी तेरी नाक। वो भरोसा कर रहा था तू। इब मैं कित जाऊं अर किस मुंह तै जाऊं? अर कित तै उसनै टोह के ल्याऊं मैं? मैं उधर कहूं थी तन्नै, अक देख वो छोरी कहना ना, मेरी बेटी पढ़ै है। तो मन्नै के गलत करया था? पढ़ ली। सारा गाम जमाया, जुठाया, कितना बड्डा तुमने टेंट लवाया था। अरे कितना राजी होया था मैं, अक मेरै छोरी होई है, मेरे घर में लक्ष्मी आई है। अर मेरे माथे के ऊपर इतना बड़ा टीका काला ला के अर वाई घर तै मेरी इज्जत का नाश कर दिया भागवान उसने। मैं किस मुंह तै इस घर तेरी गेट तै बाहर लिकड़ूंगा, किस मुंह तै लोगां का सामना करूंगा मैं? क्यूकरे बिना जीण दे लूंगा इब? न्यू सोची थी मन्नै, छोरी नै पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, अर जब कामयाब हो जाएगी, कोई सुथरा सा रिश्ता देख के उसनै ब्याहूंगा। कितने सपने लिए थे मन्नै उसकी खातर, अर वा सारे अरमानां नै एक मिनट में माटी में मिला के चली गई, माटी में मिला के चली गई। उसने तो जो करना था कर लिया, इब तू कर के मैं ल्या टोह के उसने किते तै। मैं के करूं, मेरे तै बता के जा रही सै के? के बात होगी? रोण क्यां तै लाग रहे हो तामी? अरे भाई। वो कोन्या रेनू घरां। रेनू घरां कोनी? बेटा, सारी टूम ठै करी, पीसे थैली लेके, अर वा तो गई, गई बेटा, कोन्या घरां। भाजगी वा। माँ, के कहण लाग रहे हो तम यो? अरे ठीक कहण लाग रही है तेरी माँ। तू के ढोल है, रिपोर्ट दिया एक पुलिस में, थाने में चला जा। माँ, पहले तसल्ली तो कर ल्यो तामी, पक्का तमने के बेरा वा? बाबू, कित जा बाबू तू? भाई, और ये मर गया थारा बाबू रे। नू कित जाओगा बाबू, नू तो बता दे। अरे किते तै जाऊंगा, किते तै टक्कर मारूंगा, किते तै माथा मारूंगा। अरे कोशिश तो करूंगा कि मैं अगर बाप सूं, मैं ना जाऊंगा तो और कौन जागा? तो बाबू, इतनी सवेरे पहले कित जा सका है? कितनी दूर है, पड़ोस में पूछ ल्यो। बेटा, सारा टोह ली मन्नै, घेर में, गतवाड़ा में, सारे देख के जबान के तेरे बाबू तै बोली। बाबू, कटवा दी छोरी ने नाक अपनी। अरे नाक, नाक नहीं, उसने तो भाई नाड़ भी कटवा दी मेरी। तो बाबू इब के करेगा? अरे के मेरे कर्मां नै रोऊंगा? जाऊंगा उसकी रिपोर्ट कटा के आऊं, ना तो दुनिया न्यू कहेगी, कम तै कम रिपोर्ट तो लिखा दे है। जा, वार ना करे। बाबू, एक बार और सोच ले, थाने तहसील में जाए बाद में ना बेइज्जती और ज्यादा होगी। अरे सोच रहा के, के रह गया, कुछ भी नहीं। बेटा, बेटा। माँ, रे, ना नू क्यों करे माँ, नू करे गई, वो उल्टी थोड़ी ना आ जाएगी। बेटा रे, तेरी बेबे ने नाक कटवा दी, तेरे बाबू की भी तेरी। बेटी, मेरी बेटी भी कहा करती, माँ, चुप हो जा। मारिया फोन तै फुर्सत ना लगती इसने। इब रोए धोए का के फायदा है, या तो पहलां संभाल करनी थी तमने। बेटा रे, तेरा बाबू आए, मेरी बेटी पढ़ा, मेरी बेटी पढ़ा, उसकी आंख्यां पर पट्टी बंध रही थी। तम ही घर में दो दो लुगाई थी माँ, तमने इस चीज की भी कोन देखी के अक थारी छोरी के करण लाग रही है? बेटा, कही थी मन्ने तेरे बाबू तई, मेरी बेटी पे मन्ने भरोसा है, अर बहू ने भी कही मेरे तई। बाबू की गलती कोना, गलती तो उसकी है जिसने अपने घर परिवार की इज्जत ना देखी कि मैं के करण लाग रही हूँ। बेटी, देखा है तो मुड़ के इस बात तई नौबत ना आवे उसकी। तू के कह माँ, भरोसा? भरोसा को तो इतनी सुथरी ठोकर मार के गई है, कदे कोई किसी पे कोनी करे, या बात सुनेगा तो। उसने न्यू भी ना सोची, मेरा भाई कितना शरीफ है, मेरी भाभी है, कदे काम भी ना बतावे, दुखी होता कर ले आदमी इसा काम के में। कोई बात कोनी माँ। मन्ने तो कदे न्यू भी ना सोची थी कि रेनू इसा काम कर जाएगी। बस बेटी। माँ, चुप हो जा ना, तू नू करेगी तो। देख, मेरी बात सुन, बाबू गया नी थाना में। अरे बेटा प्रदीप, अरे के करूं, जिसके ऊपर मैंने इतना भरोसा करया, मैं मेरी छोरी खातर सारी दुनिया तै लड़न नै तैयार हो जाया करता, अर आज उसने देख मेरी गेल्या के करी। बाबा, घणा भरोसा भी ठीक कोनी होया करता। लाड प्यार कितने ही करने चाहिए। भाई, जित भी जाऊं ना गाम, मेरे कान्या कति नू लखावे हैं। मुंह तै कुछ ना बोलते, पर उनकी आंख मेरे कान्या देख देख के हांसे सै। मैं के करूं? बाबू, गांव वाला ने तो एक मौका मिल गया मजाक उड़ाने का। बेटा, अरे मन्ने वा कित कित ना टोही, रिपोर्ट उसकी कटा दी, जगह जगह धक्के मैं खाया। प्रदीप बेटा, क्या मौका झूठा मिला है? मौका दे दिया उस छोरी ने। एक मिनट माँ। देखे भागवान, या मेरी ही गलती सै। बाबू, रुक जा एक मिनट। किसका बेटा? हेलो, हाँ जी, कौन? के? के कहण लाग रहे हो यो? सच्ची में? अच्छा, ठीक, ठीक है जी, ठीक है। अरे क्या है प्रदीप? पर किसका था फोन? बाबू, थाने में तो फोन आया है। रेनू थाने में है। थाने में है? हाँ। भाई चाल, अपने कर्मां नै धो के आऊंगा भाई, जाणा पड़ेगा, ना तो गाम राम थूकेगा। न्यू कहेगा, पहला संभाल नहीं करी, पाछै वा भाज गई तो उसनै लेण तै भी नहीं गए तम। चलो। तो वे भी बुलावैं बाबू, न्यू कह एक बार आके बात कर लो। चलो। चल भाई, के रह गया? कुछ भी ना रह रहा। कर ले, कोई बात ना। चल, चल, आइए, समझा के ले। माटी मिला दी छोरी नै इज्जत मेरी। कदे बाबू सो आ जा। आराम से समझावांगे। चल भाई। तू आराम से रहिए बेटा। ठीक सै जी, एक बार है ना, हम अपणी बेटी तै मिलणा चाहवां सां। देखो जी, जब भी बुलाए गए हो, आप अपनी बेटी तै आराम तै बात कर लियो, ठीक है? ठीक सै। रेनू पुलिस प्रोटेक्शन में है, या बात आप तै बार बार बताने लग रहा हूँ मैं। रेनू! रेनू बेटी, छोड़ दे जिद नै, अर अपणे घर नै चाल बेटी। जिद तो कोनी छूटै, मेरा पैंडा छोड़ दो। हे बेटी, देख ये तेरी माँ का हाल, हे बेटी, देख ये मेरा हाल। हे बेटी, तू पाली पोसी यो दिन खातर, इस दिन खातर। फिर तमने के न्यारी पाली मैं, हैं? हाय, अगर मैं तेरा बाप सूं, न्यू मत बोले। छोरी, लुका ले अपने बाबू कान्ही तू। देखो जी, आराम तै बात कर। आराम तै बात कर ले। छोरी, इतनी ना तमीज ना भूलै तू। भाई, या बात मैंने पहला ही कही थी। अंकल जी, आराम तै बात करनी है आपने। साहब, आराम तै बात करण लाग रहा हूँ मैं तो। इब आप भी तो देखो, देख लो, या किसे नै के मैं मानती है कोनी। आखिर मैं बाप सूं, या माँ सै, ए बेटी, यो तेरा भाई सै। रेनू। मेरा जिसतै ब्याह करे ना, वो ही सारा किमे है मेरा। ना कोई मेरा बाप, ना कोई माँ और ना कोई मेरा भाई। जो भी है ना, वो ही है। और तमने मैं किसे नै कोनी जाणदी। आए, म्हारे तीनों में तै कोई सा भी तेरा कुछ नहीं लगता, फिर तू अंदर तै पड़ रही है के? हैं? तू पाली, पोसी, पढ़ाई, लिखाई, इस दिन खातर है? तन्नै यो गुल खिलाणा था? अर जे तन्नै यो देखो जी, या बात मैंने आप तै पहला ही कही थी, पुलिस स्टेशन है यो, थारा घर कोनी। आराम तै बात करनी है। डट जा। हाँ जी, थोड़ा ठीक सा बोल ले। बेटी, लुका ले अपने बाबू कान्ही। के बेटी बेटी लगा रखे है, के लुकाऊं इस कान्ही? ब्याह तो करणा था तमने। बेटी, हमने करणा था। फिर मन्नै खुद के पसंद तै कर लिया, के बिजली पड़गी? देख ले, मत ना रोवे, मत ना रोवे तू। म्हारे कर्मां में ये दिन, ये लिख रखे थे, ये हमने भोगणे थे। अर तू, ए छोरी, यो कांड करण तै पहले तू म्हारे ती किमे खुआ प्या कै हमने जहर दे के मार दे ना, तो आज म्हारे यो धोखे का थप्पड़ नहीं लागे। बोलो जी। डट जा बेटी, एक बार सोच, चाल पड़ म्हारे गेल्यां घर नै। घरां चालूं? हाँ। मेरा दम घुटै थारे घर में। सारी हाण हर चीज पर रोक टोक, उस कान्ही क्यों देख लिया, वो तेरे कान्ही क्यों देखै था, सीधा जाणा है, सीधा आणा है, आड़ै कोनी जाणा, उस कान्ही कोनी जाणा। बेटी। मेरी मतलब कोई जिंदगी है कोनी। हाय। तो तेरा बुरा सोच्या करते के छोरी, न्यू बता दे। तो भाई मेरी भी जिंदगी है, मैं भी अपने फैसले ले सकूं, बालक कोनी मैं। बढ़िया आराम तै। शाबाश, बहुत बढ़िया जवाब देवै यार। चाहे मन्नै कह दे ना बेटी। हर चीज में रोक टोक। तू मन्नै कह दे तो टाइम तै देख कै रिश्ता मैं तन्नै ब्याह भी दूं है, मेरे तै अपने मन की कोई बात कह के तो देखे तू। तो इबे भी आदमी तै ब्याह करे, डांगर तै कोनी करे। रेनू, मैं न्यू पूछूं हूँ, तन्नै इनके गैल जाणा है? मन्नै कोनी जाणा। बेटी, एक बार सोच ले। एक बार कोनी, मन्नै 100 बार सोच ली, कोनी जाणा, कोनी जाणा, कोनी जाणा। बेटी, जो हो गया सो हो गया, ये हाथ जोड़ां, मेरी इज्जत नै राख ले। ये क्यों मेरी नाक कटवावै? मेरा पैंडा छोड़ दो। एक तो आराम। गोली ल्या दो, मर जूं मैं। रेनू, तू चुप हो जा और अंदर जा। देखो जी, यो ध्यान हमने पहला देना था, इब नहीं, ये देर होगी बहुत। ठीक है जी, सही कहो, या गलती सारी, या मेरी ए गलती है। मन्नै कदे इसके ऊपर ध्यान कोन्या दिया। या कित पैसा खर्चै है, कित जा है, या कित आवै है, किस तै मिलै है, या सारी गलती मेरी है भागवान। अर तू मन्नै कह्या करती, देखे छोरी के ऊपर ध्यान दे, लेकिन मेरे नाजायज लाड प्यार नै आज देख ले मैं कित ल्या खड़्या कर दिया। थारे घर में घणे मेंबर हो थम, ठीक है, कोई तो ध्यान दे लेता उस पे। जी, मोह जाल में घणा फंस रहा था बेटी के मैं। आए मेरी बेटी, विश्वास घणा कर रहा था, आज विश्वास तोड़ दिया इसका। विश्वास करना ना गलत बात कोनी, अपने बालकां पर सभी विश्वास करे है, लेकिन है ना कदे कदे विश्वासघात भी हो जाया करे। जो आज हो गया। हो गया जी। अर देख कितनी बोलण लाग रही है, मुड़ के भी ना देखती। मेरे बाबू, भाई, सबके में सब तै नाता तोड़ दिया एक आदमी खातर ही छोरी ने। सारे पराए बना दिए माँ। अरे बेटा, कदे देख ले, मुंह खोल के नहीं बोली थी मेरे आगे, उल्टा बोलने की दूर बात। अर आज मेरे पायां तले तै जमीन लिकड़ गई, जब आज इसने मेरी आंख्यां में आँख घाल के इतनी बोली है। ठीक सै जी। आ जाओ। देख बेटा, तेरे बाबू के लाड प्यार का नाजायज फायदा ठागी वा छोरी। तो भागवान, इब एक बात ने कितनी बार कहेगी, मन्ने के इस दिन खातर अक वा यो काम कर जाएगी, ज्यादा लाड करया करता। अरे दुनिया अपनी बेटियां तै लाड करे है, मन्ने के बेरा था मेरी ये ले ऐसा कर देगी। या उम्मीद कोनी थी उसतै। अरे बेटा, काम करेगी। नू भी ना देखी उसने, मेरा एक भाई है, के मुंह दिखाओगा बाहर? मुंह दिखाण जोगे तो छोड़े कोनी माँ। आजा बेटा, जो होगा वो देख्या जागा। के होना था, इब तो भागवान जो होना था सो हो लिया। भागवान है, मैं जा आऊं हूँ एक बार पंचायत में। ठीक सै। ल्या इस तै बेटी तै और बूझ जाऊं, रेनू तै, कदे किमे पीसे धेले की जरूरत हो। बेटी रेनू, रेनू। भीतर लाग रही होगी किमे काम में। अपना पढ़ाई लिखाई में लाग रही होगी, बेटी मेहनती बहुत है। बेटी, आड़ै आ। हे बेटी, देख भागवान, मैं भूल जा हूँ, मेरी बेटी कोन्या भूलती। मन्ने याद रखना ही पड़ा बाबू। हे मेरी बेटी, तू मेरी है ना शान सै, तू मेरे घर की लाज सै। तन्ने बेरा कोन्या के बेटी घर की शान हो है, और बेटी का फर्ज हो है अपने बाप की शान बनाए रखना। इसने पैर भी ले। हाँ, जरूर पहरूंगा, क्यों नहीं पहरूंगा भागवान। माँ। हाँ बेटा। एक बात कहूँ? हाँ बेटा। थारे दोनों तै कहूँ हूँ। हाँ, बोल। तम ना टेंशन ना ल्यो, कदे भी थारी नाड़ है ना नीचे कोनी होण दूँ, इसा कोई काम ना करूँ मैं। बेटी, बस या बात बनाए राखिए, साची भी कर राखिए। बाबू बेरा नी क्यूकर बांध्या करे, बता इतनी लंबी, इसमें तो सूट नहीं सिमझे। ए मेरी बेटी, आए, खू जाएगी तू तो इस पगड़ी में न्यू, हैं? छोटी सी तो तू सै। बाबू, तन्ने बेरा है कितना लंबा और कितना बड्डा केस हाथ में ले लिया तन्ने, ले छोड़। मैं न्यू सोचूं, क्यूकर बांध्या करो तम, यूट्यूब तो देखूं थी। ए बेटी, ए बेटी, ए न्यू देख्या देखी तो कोन्या होया करती है। ये तो बेटा एक जिम्मेदारी होया करे बहुत बड़ी। क्यों बांध्या करो या? बेटा। कोई फायदा है इसका? बेटा, जो पगड़ी हो ना, वा किसे एक आदमी के सिर का ताज नहीं, वा उसके सारे कुल की लाज होया करे। अर बेटा, रही बात फायदे की, ये फायदे के टोटे के नहीं बेटा, ये बात होया करे मर्यादा की, कायन कायदे की, लोक लिहाज की, मान सम्मान की, इज्जत आबरू की। ठीक सै। अर बेटी, तन्ने बेरा है, तेरा बाबू पंचायती आदमी सै, गाम गुआंढां में रुक्का सै तेरे बाप के नाम का। कोई भी फैसला हो जाए तो बेटी, तेरे बाप ने, बनवारी ने याद करया करें। अर तो बेटी, मन्ने अपनी उस इज्जत को संभाल के भी तो रखना सै ना। अर बेटी, एक बात बताऊं, जो बेटी होया करे ना, ज्यूकर पगड़ी की इज्जत होया करे ना बेटी, न्यू बेटी की भी इज्जत एक पगड़ी के समान होती है। अगर बेटी कोई गलत काम कर जाए है ना, माँ बाप की इज्जत माटी में रला दे है, अर तो उस बाप की पगड़ी माटी में रल जाया करे। समझ गई? के सोचण लागी मेरी बेटी? फिर बाबू हमेशा न्यू कह्या करे ना, मतलब ये तम भी कहण लाग रहे हो, बेटी बाप की इज्जत होवे, पगड़ी होवे उसकी। हाँ बेटी। तो फिर ये रूल छोरा पर लागू क्यों कोनी होना? मेरी बेटी, एक बात बता। वो के इज्जत कोनी हो घर की? बेटी, बेटा भी बाप के मान नै जाण्या करे, पर जो बेटी होया करे ना, वा दो दो कुल की लाज बचाया करे। अर बेटी कह्या करे ना, अक बेटा तो ब्याह ती बेटा होया करे, अर बेटी तो ब्याह पाछे भी बेटी रह्या करे। बेटी, या जो पगड़ी है ना, या सिर्फ एक 5 मीटर का कपड़ा नहीं होता। बेटी, या एक बहुत बड़ी जिम्मेदारी होया करे। अर इस जिम्मेदारी का बोझ निभाणा आसान काम नहीं है बेटा। आज मेरी बेटी है ना, पगड़ी बांधणा सीखै थी। ले, आज मेरी बेटी नै पगड़ी ए पहरा दूंगा। हाँ, देख, के सुथरी लागी मेरी बेटी, बड़ी स्याणी। इब एक काम कर। ना बनवारी, तेरी बेटी इतनी गलत नहीं हो सकती। वा बहुत अच्छी तरियां समझै सै अक अपणे बाप की पगड़ी की के इज्जत हो सै। अर मन्नै भरोसा सै, जब मेरी बेटी नै मैं इस पगड़ी की दुहाई दूंगा ना, तो वा मेरी गेल्यां उल्टी जरूर आ जाएगी। वा मेरी बात नै मानेगी, मानेगी। कित जा है? जब तू गया, हाथ जोड़े, उसकै आगै गिड़गिड़ाई खाई, जब ना मानी, वा इब जरूर मानेगी। भागवान, तन्नै कोन्या बेरा, मन्नै बेरा सै। जुकर भी मेरी बेटी अपणे बाप की इस खुली पगड़ी नै देखेगी ना, अपणे हाथां तै मेरे सर के ऊपर इस पगड़ी नै पहरावैगी अर कहेगी, "चाल बाबू, उसकी बात तो तन्नै लागै है, जब उसनै ये बात कह दी, मैं तमनै नहीं जानती, मेरे किम्मे नहीं लागते, इस पगड़ी का कदे तू ठुकरवा के आ जाए इसनै। भागवान, तन्नै कोन्या बेरा, पर मन्नै बेरा है, मेरी बेटी की चीज है। अपणे बाप की गेल्यां वा इतनी नाइंसाफी, इतनी बड़ी धोखेबाजी नहीं कर सकती। मेरै जच्चै सै, मेरी बेटी मेरी गेल्यां जरूर आवैगी, जरूर आवैगी। तन्नै उसका आखिरी जवाब कोन्या सुणा था के, अक मेरा तो आखिरी घर वो है, मैं नहीं जाऊं, नहीं जाऊं। मन्नै नहीं बेरा भागवान, तू मन्नै जा लेण दे, मन्नै मेरे मन की कर लेण दे। मैं जाणू सूं, मेरी बेटी की चीज है, मैं जाणू सूं, मन्नै जावै तो है, देखिए कदे, ए बेटी, देखिए तेरे बाबू नै। माँ, जाण दो बाबू नै, के बेरा रेनू के समझ में आ जा। तम नू ना करो। बेटी, तू ना थी थाणे में, उसके जवाब सुण ले ना, तो तू भी न्यू कह, अक मेरा बाबू गलत जा है। माँ, कोई ना, एक काम करो, तम थारे बेटे नै ले जाओ अर तम भी बाबू के साथ साथ चले जाओ। माँ, कदे वा फेर कदे इसा किमे कह दे कि बाबू तै उल्टा ए ना आया जा। चल बेटी, कदे हो चल्या जा, मैं बुला लूं मेरे छोरे नै। हाँ सर, बस 2 एक घंटा की बात है जी। हाँ, आण लाग रहे हैं हौलदार। साहब, राम। हाँ जी, राम राम। साहब, एक बार मन्नै मेरी बेटी तै मिलवा दो जी, मैं एक बार फेर फेटणा चाहूँ सूं मेरी बेटी तै। देखो जी, आप तै कितनी बार नाट्या हूँ मैं, अर फेर आप आ जाओ हो। देखो साहब, आपनै भी जाण सै, उम्मीद का दीवा जिंदगी के दीवे की गेल बुझाया करै। देखो जी, मन्नै मजबूर ना करो, आपनै बेरा है, कानून है ना, कोई खेल कोनी। मैं मानू सूं साहब, पर एक बात बताओ, बेटी अर बाप का रिश्ता भी कोई खेल नहीं होता। आप भी एक बाप सो। थामनै कितनी बार सुणावैगी थारी बेटी, कितनी बार नाटी वा, अक मन्नै थारे तै कोई मतलब कोनी। मैं मान गया आपकी बात, आज पाछै कोनी आऊं, लेकिन है ना, एक बार मन्नै फेट लेण दो, आखिरी बार, मन्नै आखिरी कोशिश कर लेण दो साहब, इब कोनी आऊं फिर। देखो जी, एक तो आप रोओ ना, अर थामनै भी इस बात का बेरा है कि मैं कानून के हाथ मजबूर हूँ। हाँ, मैं जाणू सूं जी, आप भी अपनी नौकरी करो हो, आप भी सरकार के हाथां मजबूर हो, पर मैं क्या करूँ, मैं भी तो एक मजबूर बाप सूं। आखिरी कोशिश थी, मैं तो जी जान ला दूंगा जी, मेरी बेटी तै एक बार मिलवा। इस बात का मन्नै बेरा है, थारे ऊपर दुखां का पहाड़ टूट रहा है, पर मैं के कर सकूँ हूँ? हाँ बहना जी, चाहो तो है ना, एक मेरी आखिरी मुलाकात करवा सको जी। मैं ना झूठ नहीं बोलता, मैं ना परमात्मा की कसम खा के कहूँ जी, ना मैं उसनै धमकाऊँ, ना मैं उसनै कोई उलाहना दूँ, सिर्फ एक बार बात करूंगा जी, कर लेण दो साहब। एक बार तो आप चुप हो। हाँ। क्या करूँ मैं? बुलाओ जी साहब, एक बार बुला दो। कानून नै मेरे हाथ बांध राखे हैं, अर थाम रोओ हो ना, तो मैं करके देखूँ बात उसतै। पर एक बात ना भूलियो, प्यार तै बात करनी पड़ेगी। हाँ। रेनू, रेनू। हाँ, आप चुप हो जाओ। ठीक है साहब। आराम तै बात कर लियो। आपकी बहुत बहुत मेहरबानी साहब। रेनू। कोई बात कोना जी, एक बाप तो मैं भी हूँ। हाँ, बेटी, हे बेटी, हे मेरे कान्या देख, हाय तू मेरे कान्या देखती क्यों ना? मुंह भी ना करती, परे नै मुंह करके खड़ी हो जा। सर, जब मैंने इतनी बार कह रखे है, मेरा इनका गेला कोई रिश्ता कोनी, क्यों मन्ने दुखी करण लाग रहे हो? देख रेनू, तन्ने कोई दुखी कोनी करता, ठीक है? देख, तेरा बाबू आया है, यो रोण लाग रहा है, इसतै 2 मिनट प्यार तै बात कर ले। मन्ने बात कोनी करनी ना, के बात करूँ मैं? हे बेटी, तू कुछ बात मत करे, जो कुछ बात करनी सै ना, वो मन्ने करनी सै। मेरी बेटी, घर नै चाल, तेरे घर नै चाल मेरी बेटी। मेरी मान मर्यादा कती रुळ गई, मैं किसे नै मुंह दिखाण जोगा कोन्या रहा। मेरी बेटी, घर नै चाल। ये ड्रामा ना किते और करिए, मेरे आगे ना करे, मैं कोनी पीऊँ। हे बेटी, ये ड्रामे सै? हाय बेटी, ये तेरे बाप की आंखें में तै आंसू लिकड़, ये धरती नै सारी आली बणा दी इन आंसुआं नै, ये आंसू ड्रामे सै मेरी बेटी? मैंने अपनी पसंद का ब्याह कर लिया तो तन्ने इज्जत की पड़गी, अर जे काल नै तेरा बेटा कर ले अर फिर? हे बेटी, एक बात बता। घसट दे सी भीतर बाड़ ले उस छोरी नै तन्ने। हे मेरी बेटी, न्यू बता, पसंद की तेरी तेरी हो सके है। आए तन्ने सुखी देखना मैं भी चाहूँ सूं, मैं भी पसंद तै तेरा रिश्ता करता। लगदा तम सुखी देखना चाहो। रेनू, थाना में है भाई, आराम तै। हाँ, तो फिर क्यों बुलवाया करो इनने? साहब, साहब, एक बार मेरी बेटी तै मन्ने बात करण दो। हे बेटी, हे बेटी, देख मेरे कान्या, तू चाल मेरी गेला, मेरी गेला बात मत करिए, तू मेरे कान्या लखाइए भी मत। पर ना मेरी बेटी, तेरी माँ खातर, वा मर जाएगी, उसकी खातर चाल पड़, उसकी खातर घरां चाल पड़। इब लग नी मरी, आगे के मरूंगी? अर चाल पड़ूंगी। जब बार बार कहवे ना बात, चाल, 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 चाल पड़ूंगी। एक्सेप्ट कर ले उसने। अरे बेटी, मैं क्यूकर एक्सेप्ट कर लूं उसने, तू बता। उन्ने हम जानते ना, पहचानते ना साहब, वो हमारी जात का ना, जमात का ना। तो मैं तो राजी हूँ ना इसके गेले, तम राजी कोनी मन्ने राजी देख के? हे मेरी बेटी, तू एक बात बता, 4 दिन तन्ने उसते फेटते ना होए, तेरे 24 साल तै हम तन्ने पालन लाग रहे, म्हारी खातर तेरा कोई लाड प्यार, जिम्मेदारी, कर्तव्य, फर्ज नहीं? तो 24 साल थारे धोरे रह ली ना, इब ब्याह भी ना करूं, के सारी उम्र थारे गेल काटूं? हे मेरी बेटी, मैं उससे भी अच्छा, अर वो सै के, उसमें सारे तो बैल सै, वो कमाता ना, धमाता ना, सारे ढाल के ऐब करे है वो। के भविष्य है उसका, वो तन्ने के खुआवेगा बेटी? ये प्यार कुछ ना होता। बालक कोनी, मन्ने भी परख के डिसीजन लिया है। बेटी, तन्ने के डिसीजन लिया है? तू एक बात बता, मेरे देख वे दिन रह रह के याद आवे, जब मैं बैठा रहा करता, पगड़ी बांधा करता। देख, मेरे एक दिन तू आई थी, आके मेरी पगड़ी का हाथ ला कर न्यू बोली, "बाबू, या पगड़ी मेरे बांध दे, तेरे बहुत सुथरी लागे सै।" फिर मैंने बेटी तेरे पगड़ी बांधी, फिर तन्ने शीशा देख्या, फिर तू मेरे कन्ने देख के, अर बेटी तन्ने न्यू कही, "देख बाबू, तेरी बेटी तेरे जिसी लागे सै ना?" जब मन्ने कह दिया, "मेरी बेटी तू मेरे कैसी सै, मेरे कैसी सै।" अर आज मेरी बेटी, हे बेटी देख, या पगड़ी जिसने तू कहा करती, "बाबू, तेरा मान सै, सम्मान सै।" बेटी, मैं इस पगड़ी ने, इस पगड़ी ने है ना, ये तेरे पायां में, ये देख, ये या धर दी। ये बेटी मेरी खातर नहीं तो कम तै कम इसकी खातर। मेरी बेटी, घर नै चाल, तू नाटक मत, घर नै चाल। ये मगरमच्छ के आंसू है ना, किसे और नै दिखाइए। मेरी जिंदगी है, अपनी मन मर्जी तै जीऊंगी। तम कोई कोनी लागदे मेरे। मैं हार लिया सूं, अर मैं टूट देख लिया नतीजा। ए बेटी रेनू। चुप हो जा। अरे उरे रहिए, खबरदार, सजा आ गई है तै। नहीं है कोई बेटी म्हारे, एक बेटा है, नहीं है बेटी म्हारे। जाओ। मर गई है तू म्हारी खातर, अर मर गए हम तेरी खातर। नहीं है मेरे कोई बेटी। बाबू, के कहण लाग रहा है तू? के कहण लाग रहा है? आज के बाद सिर्फ मेरी एक औलाद सै। मर गई है छोरी म्हारी खातर, अर तेरी खातर हम मर गए हाँ। आज ताईं तन्ने न्यू देखा था ना, अक एक बाप का प्यार अपनी बेटी की खातर बेहद होया करे, ते नफरत की भी मर्यादा नहीं होती है। बाबू, इतना छो ना ठावे। क्या होया? कुछ कोनी होया, चालो अपने घर ने। अर जे आज के बाद थारे दोनों में तै कोई से ने भी इस छोरी का घर में जिक्र कर दिया है ना, अर तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अरे दोनों चालो, अपने घर ने चालो। ठीक सै बाबू। कोई नहीं हारे। गर्मी में छां आच्छी लागे, जाडे में ठंड तै घाम बचावे। सुबह का भूल्या घर आ जा तै रै उसने ढलती शाम बचावे। बांझ लुगाई ना रहना चाहती, मर्द भी घर में बालक चाहवे। रे मात पिता की शान घटा दे, इसी औलाद ते राम बचावे, इसी औलाद ते राम बचावे। रिश्ते नाते सबने तोड़गी, घर कुणबे ते मुंह ने मोड़गी। रिश्ते नाते सबने तोड़गी, घर कुणबे ते मुंह ने मोड़गी। तू ऐसी लिकड़ी लाडो, ठोकर में रुलती हांडे से तेरे बाप की पगड़ी लाडो। ठोकर में रुलती हांडे से तेरे बाप की पगड़ी लाडो। जाया करती कॉलेज में मेरी छाती चौड़ी हो जाती। बाबू बाबू कह के तू बेटी मन मेरे ने मोह जाती। जाया करती कॉलेज में मेरी छाती चौड़ी हो जाती। बापू बापू कह के तू बेटी मन मेरे ने मोह जाती। मन मेरे ने मोह जाती। बाप ने जिंदा मार के चलगी, मेरे सिर ने तार के चलगी, या इज्जत बिगड़ी लाडो। ठोकर में रुलदी हांडे से तेरे बाप की पगड़ी लाडो। ठोकर में रुलदी हांडे से तेरे बाप की पगड़ी लाडो। हे भगवान, करिए किमे मेहर कि उस छोरी के समझ में आ जा। बाबू कति भीतर ते टूट रहा है, अर वो तो अपने किसे ने कुछ कह भी ना सकता। माँ, रेनू ना आई? बेटी, भूल जा उस रेनू ने। कोई रेनू भी थी इस घर की छोरी। गई वा तो जिंदगी तै गई अपनी तै। बस बेटी, इब और नहीं, इब और नहीं, कती नहीं रोवेगी भागवान। देख, मन्ने अपने आंसू पूछ लिए ना, अर तो थारी भी आंख में तै ना पानी की बूंद नहीं आ जा भाई। ठीक से माँ। म्हारे जीवन तै चली गई है, म्हारे घर में इब रेनू नाम का कोई जिक्र नहीं होगा मेरी बेटी। ठीक से बाबू। हाँ। माँ, जो हो गया ना, देखो, वो तो उल्टा ल्याया कोन जावे, पर मैं थारी खातर चाह बना ल्याऊँ। ना बेटी, कोई जरूरत कोना चाह की। पी रखी चाह बेटी, बहुत पी ली। माँ, किसी बात करण लाग रहे सो? आज ते जो आदमी इस दुनिया में ते गए हैं ना, उनके गैल भी ना गया गया है। अर तम नू कहो सो कि उसके जाए ते तम खाणा पीणा सब किमे छोड़ दोगे। गलती उसने करी है, तो सजा भी उसने मिलनी चाहिए। बेटी, मरे का सबर आ जाया करे, करना तो पड़ेगा, कर इसका भी सबर न्यू ना कहती मैं, क्योंकि उसने काम इसे करे हैं। पर बेटी, टाइम लगेगा थोड़ा सा। माँ, एक बात बताओ, जब उसने इज्जत का ख्याल ना आया, तो उसके गैल ते रोया ते के होगा? और हमने तो अपने आली सारी कोशिश करके देख ली, तमने अच्छी ढाल बेरा है। देखे बाबू, दोबारा भी जा आया, अगर उसके कोई फर्क ना पड़ना अर वा इस गलती में धसणा चाहवै है, इस कुएं में पड़ना चाहवै है, तो माँ, हम किसे नै जबरदस्ती कोना काढ़ सकते, क्योंकि आज के दिन है ना, वा खुद नै बहुत समझदार मानै है कि मैं अपनी जिंदगी के फैसले खुद ले सकूं हूँ। बस करो इब, इस बात नै उरै ही खत्म कर द्यो। जद बाबू नै कही है नी, उसका नाम भी नहीं लेणा इस घर में, तो यो काम होणा चाहिए। बेटी, तन्नै नहीं बेरा, आज मेरे ऊपर के बीती थी। जब उसने मेरी पगड़ी कै लात मारी, मेरी बेटी, तेरी माँ तै बूझ, प्रदीप तै बूझ, मेरा दिल खून के आंसू रोया है। अर ईब इस घर तै उस छोरी का कोई रिश्ता नहीं रहा है। अर जै मन्नै अपणा किमे मानते हो ना, अर तो इस घर में उस छोरी का कोई जिक्र भी नहीं करण देगा। बाबू, थारी पगड़ी कै ठोकर मार दी उसने। उसने तो अपनी शर्म कती तार के धर दी। उसने तो एक बार भी नू ना सोचा कि यो वो तेरा बाप है जिसने तू पाल पोस के ओड़ बड़ी कर दी, पढ़ा लिखा दी, आज तू कामयाब होण के मुकाम पे है। उस टाइम वा किसे एक दो दिन के प्यार के चक्कर में पड़ गी अर बाबू की पगड़ी तई कै ठोकर मार गी। बेटी, इतनी समझ है तो मारै ना है वा। बेटी, उसके माँ के और बोले है, ये मेरै जचगी, ये वो म्हारी कोना रही। अपनी थी ए कोनी बाबू वा। या बात सही कहे तू, वो अपनी बोली कोना बोलती, उसकै सीख लाग रही है। माँ, अगर आदमी में खुद का दिमाग है ना, तो कोई किसे की सीख कोना मानै। वा है ना, गलत रास्ते पे चाल रही है, सिर्फ सीख कोना मान रही वा किसे की। बेटी, उसमें समझ तो कोन्या, अर सीख पत्थर नै फोड़ दे। पर माँ, कोई बात कोनी, इसमें थारी कोई गलती कोनी। क्यों, गलत बाळक घर में आ भी जा अर गलत घर में पैदा भी हो जा, तो इसमें माँ बाप का के दोष है? अर बाबू, तम कती चिंता ना करो, तम नू चाहो हो नै कि आगे तै इस घर में उसका जिक्रा ना हो, तो ना करां जिक्रा। माँ, तम बैठो आराम तै, मैं चाय बणा के ल्याऊँ हूँ। देखो, भूल्यां तै भूल पड़ेगी, न्यू करां तै उस पै भूल कोन पड़े। जा, कर ले तेरा काम, मन्नै फिर खेत में भी जाणा है। संदीप। ताऊ राम राम। राम राम बेटा, बैठ जा। ताऊ। हाँ बेटा। ले 10,000 रुपये ले गया था, और दो चार दिन लेट हो गया मैं। कोई बात ना बेटा, पैसे तो फेर आंते रहे, ले जरूर तो। अर तड़ी अड़ास में काम आ जाए रे, अपणे माणस अपणे का आया करे, कोई ना फेर दे दिए, जे जरूरत हो तो ले जा। ताऊ, ये तो राख, फेर जरूरत पड़ेगी, फेर ले जाऊंगा। अर ताऊ, नू बता, ये आंसू कितने दिन लावैगा आंख्यां में? अरे बेटा, के बताऊं, सूख लिए इब तो आंसू, कोई छीदा छड़्या कोई रह रहा होगा, तन्नै दिख गया होगा। ना तो बेटा, मेरे तो आंसू सूख लिए छोरी के नाम के, अर तू कती सही कह था। जै मैं तेरी बात पे भरोसा कर लूँ है ना, अर थोड़ा सा इस बात नै खोद लूँ है, अर तो मन्नै बेरा पट जाए कि मरा रह जाए, बिच्चा रह जाए। ताऊ, लेकिन वो दिन मैं बताण लगा था ना रेनू के बारे में, तेरे तेल की ढाळ छिट्टे लाग गए थे। ठीक सै, मैं सारी बात बताई कोनी थी। सारी बात? अरे संदीप बेटा, इब भी कोई कसर रह गई थी के? तन्नै तो सारी बात बता ए ना दी थी, बस मन्नै तेरी बात कोना मानी। ताऊ, उस दिन या बात मान लेंदा ना, या इज्जत है, या पगड़ी उछलदी कोनी हांडै रै। बेटा, सही कहे संदीप, पर के करे वो आदमी जिसकी आंख्यां के ऊपर पर्दा पड़ जाया करे, जिसनै कुछ भी ना दिख्या करे। बेटा, मैं तो आंधा हो गया था कती, अर जब मैं उस टाइम पे इस बात नै विचार लियो है ना, अर तो आज यो दिन नहीं देखणा पड़े। ताऊ, आज तेरा में इसा टेम आ रहा है, जिसनै घर नै टूकणी है ना, वो भी कोनी बोलण देगा। अर ताऊ, यो तो टेम का फेर हो है, म्हारै भी बाहण बेटी है, आज वो सही है, तड़कै के बेरा उनकी बुद्धि किस बड़ बदल जा, कोई हम के कर सकां उसमें। बेटा, या बात है ना, मेरे तै कह्या पहले भी बहुत लोग करते, अक बेटी का बाप सै भाई, इसनै थोड़ा देख्या कर, कॉलेज में आया जाया कर, बेरा पटै के पढ़ै है, किसकी गेल्या आवै जावै सै। पर लेकिन बेटा, मन्नै मानी कोनी। आज जब ठोकर लाग ली है ना, इब मेरे समझ में आ गई, अक बेटी किसे की भी बाज सकै है, अर बहू किसे नै भी धोखा दे सकै है। ताऊ, या होणी हो है ना, अपणे बळ ले जाया करे, अच्छाई कानी कोनी, बुराई कानी कोनी ले जाया करे। ठीक सै, ना तो तेरा कसूर, ना मेरा कसूर, समझा लूंगा, पर मानै तू नहीं गा, वो काम सै ताऊ इसमें। बेटा, मैं तो मान्या बैठ्या हूँ, इब तो मैं क्यां ए जोगा रह्या ए कोन्या। इब तो मैं अपने घरां रह्या करूँ। पहला पंचायतां में भी जाया करता, लोगां के घरां जाके अर ताश तूश खेल आया करता, हांस्या करता, ठट्ठे करया करता। इब तो बेटा वा सारी हवा बदल गई। इब तो मैं किसे के बारणे आगे ते भी जांता न्यू सोचूं हूँ, डर लागे है। कदे कोई बाहर लिकड़या हो इस घर में तै, अर मेरे तै किमे कोई इसी काची मंदी बात बूझे अर मेरे पे जवाब ना हो। डर लागे है बेटा इब दुनियादारी ताऊ, ते। डर तो सच्चा लागेगा। तूने किमे सोची तो कोनी? तेरा बाबू का आज नाम सै गुआंढ गामां में। अरे, जब तू यो कदम ठाण लाग रही है, तड़के कड़े मुंह दिखाण जोगा रहेगा? बेटा, हो लिया इब तो नाम गाम गवांडां में, इब तो नाम ना रह रहा वो, इब तो नाम बदनाम हो लिया वो। ताऊ, तो कलंक कलंक रह गया, नाम भी नहीं रहा। ठीक सै, साबत उम्र का, थारा भी, अगली पीढ़ियां तक भी। बेटा छोड़ इब इन बातां ने, ये बताओ, इब के मैं मर जा, अर जब मैं मर गया, अर तेरी छोरे का के रहा, तेरी ताई का के रहा? ना जीण ने ते जी कोन्या करता मेरा। तू मर जाएगा, उसका क्या बिगड़ेगा? इब्बे कोनी सोचती, तो आगे कड़े सोचे थी वा। Our new कर ताऊ, छाती पै हाथ धर के न्यू सोच ले, छोरी तो पैदा हुई ए कोनी थी, एक प्रदीप प्रदीप पैदा होया था तेरा। बस न्यू सोचे बैठा हूँ, छाती मुक्का मार राख्या है बेटा संदीप। अर बाकी बेटा भगवान तेरा भला करे, तने टाइम पे मेरी आंख तो खोलण की कोशिश करी थी, पर मैं आख्या के आगे हथेली टेक के चाले गया, मन्ने ना मानी बेटा, बड्डा हूँ तेरे तै, हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मन्ने माफ करिए। या बात का के शर्मिंदा ना करे, तू म्हारा बाप सै, हम तेरे बालक सां। गलती करांगे तो तू 100 बै मारेगा, अर जब अच्छा करांगे तो शाबाशी देवेगा। ना ठीक है मेरा बेटा। अर देख, तन्ने पढ़ाई लिखाई नहीं करी, फिर भी तेरे में कितनी समझदारी की बात सै। अर मेरी छोरी, मैंने कितनी पढ़ाई लिखाई, पाणी की तरियां पैसा बहा दिया। ओहो हो, अर लेकिन देख उसने के करी। बेटा, भाई संस्कार आए में हो जो कम हो यार, संस्कार है ना, खरीदे नहीं जाया करते, संस्कार सदा खून में पाए जाया करे, जो तेरे में सै मेरा बेटा। ताऊ, ये संस्कार ने थारे धोरै सीखे थे, थारे धोरै बैठ गया, मेरा ताऊ रामफल धोरै बैठ गया, मांगे धोरै बैठ गया, उन धोरै सीख रखे हैं, अर वही बा में ना हुआ ताऊ। ठीक सै मेरा बेटा, बड़ा स्याणा। आजा, चाय पी जा। देख, तेरी ताई भी तने कई दिन पहले याद कर रही थी। आजा, चाय पी जा, आजा। चल तो ताऊ। छोरी ने कुछ भी ना सोची, कह दे हैं, भूल जा उन बातां ने। क्यूकर भूलूं, दिमाग तै लिकड़ती ए कोन्या, के जन्म ना दे रख्या था। माँ। हाँ बेटा। के कहण लाग रहे हो? कुछ ना बेटी। देख लो, फिर वही बात चल रही है थारे दिमाग में। क्यों खड़े हो तम उदास? बस बेटी, वो आ गई थी मैं ऊपर। मन्ने बेरा है, तमने रेनू की याद आ रही है, पर तम न्यू बताओ, जब वा ही आपां ने याद कोना करती, तो आपणे याद करे तै, रोए तै, वा उल्टी आ जागी के माँ? बेटी, वा बेशक ना करती, मेरे तै ना भूली जानती, मैं के करूं? माँ, मन्ने बेरा सै, तम एक माँ सो, अर माँ का कालजा बहुत नरम हो सै। बेटी गलती कर दे, बेटा गलती कर दे, पर माँ बाप तै बेटा बेटी कदे दूर ना करे जाया करे। अर वो ही थारी गैल बन रही सै। क्या करूं बेटी, ना भूली जा रही मैं, बार बार में मेरे पर ना खुआओ या बात। मैं तेरे बाबू तै, प्रदीप तै लुक के ऊपर आके न रो लूं थोड़ी देर, पर तू तो फिर भी पकड़ ले है मन्ने। माँ, मानूं सूं, तमने अपने पेट तै जन्म कोन दे राख्या मेरे तै, पर थारे गैल मेरा रूह का रिश्ता है। अर माँ, जब रिश्ते दिल तै बनाए जाने, तो उनमें एक दूसरे की फीलिंग भी समझे जाया करे। बस माँ, आज पाछा नहीं रोओगे? कोना रोऊं बेटा, कोशिश करूंगी मैं। माँ, मैं न्यू ना कहती कि तुम एकदम भुला दोगे, अर उसने थारे गैल गलत करा है ना, फिर भी मैं तो भगवान ते यही दुआ करूँ हूँ कि वा अपनी जिंदगी में हमेशा खुशी रहे। अर वो सुना है ना तुमने कि जिसकी बेटी सुखी, उनका जन्म सुखी। हाँ, हाँ। बस बेटी, न्यू कहूँ, जिस भी गई है, जिस गैल भी गई है, मन्ने तो उसकी शक्ल भी ना देखी, जिसका गैल गई है। जमा एक बना के ना उसने पुचकारूँ है, अपने विदा करूँ है। वो मौका सारा खोज लिया मेरी बेटी ने। उसके बाप और भाई इतने पत्थर दिल ना थे कि वा एक बार जिक्रा करे तो वे उसकी ख्वाहिश पूरी ना करे। पर माँ, उसने तो कुछ बताना भी जरूरी ना समझा, कदे झूठा जिक्रा भी ना करा कि भाभी, मेरे दिल में यो सब कुछ चल रहा है, ना तो के बेरा थारे आगे जिक्रा मैं ही कर दूँ। सही कह बेटी, मेरे तो डरती हो मान ले, अक माँ छो में आवैगी, अपनी भाभी आगे तो कह सकै थी, थारे गेल्या तो तुम तो सारे ढाल की बतलांती देखी थी मन्ने। माँ, बेरा ना छोरी की क्यूकर बुद्धि घूमी अर उसकै के समझ में आया। पर फिर भी माँ, देखो, तम अपणे आप नै संभालो, तम खुद नै ना संभालोगे, तमनै बेरा है, तम तो एक लुगाई हो, रो के दिखा दो हो। बाबू कानी देखो एक बार, जो क्यूकर अपणा पत्थर दिल करे बैठा है, जो रो के किसे के आगे अपणी भाफ भी ना काढ़ सकता माँ। सही कहे बेटी, मैं बाबा भोलेनाथ तै दुआ करूँ हूँ, मेरी बेटी जित भी है, खुश रहे, सुखी रहे, भगवान उसनै कोई भी गम ना आवे जिंदगी में। माँ, दुआ तो हम भी या ए करां सां, पर देखो, कोई तो माँ बाप न्यू चाह्या करै कि जो उसनै करा ना, उसकी सजा मिलनी चाहिए। पर ना माँ, रेनू गैल इसा कुछ ना होणा चाहिए। मैं तो न्यू चाहूँ, के बेरा कदे बाबू और उसका भाई उसनै अपणा ए लेवैं, तो वा एक हंसती खेलती अपणे घर नै आवै, ना कि कदे दुखी पाकै। ए भगवान, यो दिन भी आणा चाहिए। बेटी, तेरे मुंह में घी शक्कर, यो दिन आ जा तो अपणे घर में। चल बेटी। आज पाछै रोओ नी आप कदे भी। ठीक है बेटी, आ जा। एक बात सुन। भीतर थे इतने सेफ थे, एक बार है ना, तेरे घर के है ना, किमे न किमे बात जरूर करेंगे। क्यों टेंशन ले रहे है, मैं हूं ना। भाई। भाई, इब? के इब? चल। आज।